अगोदर माया, नंतर सारा विश्व। माया कस? माया तो पाणी सरीक छ, पाणी सरीक छ। पाणी जर पडो तो ओलावा वेजावच आणि वो ओलारे माई बियाणा निकळच, काळे बंडा बियाणा निकळेन। जसं हमार माया छ ई, माया छ करता अतरा भलो मेळो छ ई। हमार तमार हमार जर माया जर न र, तो ई मेळो कोनी जमतो। तो मेरे प्यारे भारो, ई जिव्हाळार माया छ, साधु संतेर हाई देश छ, राष्ट्रीय संत ईश्वरीसिंग बापूजीरो हाई मंडळ छ, हाई सारी कृपा हाई ओर छ मेरे प्यारे भाइयो। अदृश छ वो सेवार शक्ती, ओरे विचारेम रेणो असल भगती। अरे अदृश छ वो बापूर शक्ती, ओरे विचारेम रेणो असल। ए अदृश छ रे सेवार शक्ती, ओरे। वाह भाई वाह। अदृश छ रे सेवार शक्ती, ओरे। वाह भाई वाह। ए तत्वज्ञानेरो महामेरू। अरे भाई वाह। ओर वाणी जीवंत गोरू सारू। भाई वाह। अरे अन्यायेप मात कीदो वेळ वगती, ओरे विचारेम रेणो असल। अदृश छ रे भायार शक्ती, ओरे। वाह भाई वाह। हो, हो, हो। हम सेवालाल महाराजेर गोरमाटी, हम ईश्वरसिंग बापूर गोरमाटी, हम रामराव महाराजेर गोरमाटी, हम वसंतराव नायकेर गोरमाटी, हाई आदर्श हमार पाटी लार रेणो। हम छा केर, हमार माई काई शक्ती छ, हमार समाजेम कुण कुण असे निष्ठावान लोक वेगे, पछ हम कूं रही जाय, हाई मार जर समाजेन जर कळगो, तो हव वेगी भक्ती, हव वेगी। ए तत्वज्ञानेरो महामेरू। अरे भाई वाह। ओर वाणी जीवंत गोरू सारू। अन्यायेप मात कीदो वेळ वगती, ओरे। वाह भाई वाह। आदर्श छ वो सेवार शक्ती। ए काळो कलंकेरो धोवो डाग। वाह भाई वाह। अरे जीवन प्रवासी खरो धुंडो माग। वाह, वाह, वाह। परवासे ज्ञानेर ज्योत लकलकती, ओरे। वाह भाई वाह। अदृश छ रे सेवार शक्ती, ओरे। ए केरो कसोटी वेनी फेला। वाह भाई वाह। कवी केरो फळेर वेला। वाह भाई वाह। रिय जोता जोता रे जोता रे जगती। अदृश छ रे सेवार शक्ती, ओरे विचारेम रेणो। हो, हो, हमार भूप हवाल गायो, बापूर विचार गायो, विचार, विचार। विचार तो धन, ओरो नाम भजन छ। हाई धन देवाळो सजन छ। हाई भजन छेनी धन छ, विचारेरो धन। स्वावलंबी बणावो जीवन, कन रेदो विचारेरो धन। जेरकन साधु संतेर विचार छ, ओरे आवडा श्रीमंत कोई छेनी। ये विचारे बदल मारो सहकारी बापुराव भिया रेवाळो अंजनवाडा, ओरे सामती 51 रुपयारो आशीर्वाद मेरे प्यारे भाइयो। हा, हाई साधु संतेरो धन, तमार हमार कामेरो, तमार हमार। अब भजन तो आपण खूप बोलेवाळ छा, पण हाई परिवार दुखी छ। एक बेटी छ, तीन बेटा छ, नाती पोत छ, आणि इंदून छोडन याडी चलेगी, याडी। अब पुन्हा दिकायवाळ छेनी, पुन्हा दिकायवाळ। या, ए, या। बेटा रोवच, तार बेटी रोवच। वाह भाई वाह, भाई वाह। मळावे मा। याज आंगणो सुनो दिसच। बेटा रोवच, तार आई सुनो दिसच, सुनो। याडी बापेर मया सरीक मया छेनी, दया सरीक दया छेनी। याडी बापेर मया हाई मळता मळेनी। 9 मीना 9 दन पेटे मा वगाई। हा। ए नव नाडीरो याडी दूध पराई। घणे लाडेती झोळी हलाई। वा भाई वा, बेटा रोवच दार बेटी। वा भाई रे। हो, सीताबाई बापूराव राठोड याडीर बेटी। ए हमार भेने सामती 51 रुपयारो आशीर्वाद कि प्यारे भाइयो, याडी डबल मळेवाळ छेनी। हमेन याडी नव नाडीरो दूध पराई। हमेन राधाबाई केला, खूब आज केला की बेटा हमारो, हमारो बारक्या वेत्ते हम जना याडीर कन, हमेन याडी गोदेम लेन सुती जना हम एवढी मुते, एवढी मुते, डिलेप मुते, पण याडी वर विटंबना कोनी कीदी, वर कंटाळा कोनी कीदी। ए या, ए या। ए बेटा रोवच दार बेटी मरावे। वा भाई वा। याले आंगणो सुनो दिसत आहे। ए 9 मीना 9 दन पेटे मा वगाई। वाह, वाह, भाई वाह। ए नव नाडीरो याडी दूध पराई। घणे लाडेती झोळी हलाई। भाई वा रे वा। ए माळावा सुनो लागत आहे। ओ हो, बापेरो मार याडी रात दन खादी। वाह भाई वाह, भाई वाह। बेटा बेटी सामू देख संसार कीदी। तोन लाडेती घणो बोलाई। हा, बेटा रोवच दार बेटी रोवच। मळा। हा, आंगणो सुनो। दिसत आहे। ओ, आंगणे समोर याडी बेसन रेती ती। अरे भाई वाह। ए बेटा बोलीन ऊ काम केती ती। आज कत छ वोरो मुकाम ए। वा भाई, वा भाई। हो, ये विचारे बदल की याडी बाप ये दुर्लभ छ, याडी बाप ये दुर्लभ छ। एर सारू हमारो फुफा अमर सिंग, हमारो मार्गदर्शक केतो चालच मेरे प्यारे भाइयो। हम जे स्टेजे पर बोलरेचा तो एकमेकेर आधारेती बोलरेचा, एकमेकेर सहकार्येती बोलरेचा, पण तन मन धनेती बोलाचा करतानी हाई सारी वात छ मेरे। ओर सामती 51 रुपयारो आशीर्वाद मेरे प्यारे भाइयो। और साथों साथ कोण छ रे? हा, दिनेश, हा, अमर सिंग राठोड, मार फुफार छोरा। हा, ठीक छ। वोन करमच कोनी हमारा भजने स्वामी मेरे प्यारे भाइयो। असो हमारो दिनकर राठोड, हमार फुफार छोरा, एर सामती 101 रुपयारो आशीर्वाद। धन्यवाद मेरे प्यारे भाइयो। या, या। वाह भाई वाह, भाई वाह। मेरे प्यारे भाइयो, हाई जीवन जे छ दुर्मिळ छ आणि ई जीव तो एक दन जायवाळो छ रे भिया। अतराज हमार कर्मेर माई छ, हम जन्मेन आये छा, हाई मरेवाळ छा, पण बाकीरी वात तमेन हमेन करणू लागच। बाकीरी वात तमार हमार कर्तबगारी छ, कर्तव्यती कर्म घडच। तो याडी बाप ये देव छ, याडी बाप ये। पछ देवेर पूजा हम श्रद्धाती करी जाय, श्रद्धाती। करे जाय। देवेर पूजा मने भावेती करी जाय, मने भावेती करी। आणि याडी बापेरो हमेप उपकार छ, हा उपकार हम सत्कर्मेती फेडी जाय, सत्कर्मेती। फेडे जाय। पण जगेर माई काई छ रे भिया, किमती किमती हमेन मालम छ, हमेन मालम छ, श्रावण बाळ कन काई छ, श्रावण बाळेरो नाम आज छ, कुंडलिकेरो आज छ। याडी बापेर सेवाती, याडी बापेर। सेवा। याडी बाप देव छ रे। वा भाई वा, भाई वा। सेवा करो सरधाती। उपकार ऋण छ रे। फेडो रे करमेती। कमी कोनी पड रे, जगे माई रस किरती, याडी बाप। देव छ रे। धीरे। ए सेवा करो सरधा। उपकार ऋण छ। अर कमी कोनी पड। जगे माई राजा गिरा। हो, हो, याडी बाप देव छ रे। याडी बाप देव खर छ रे। सेवा करो श्रद्धाती, उपकार ऋण छ रे, फेडो सत्कर्मेती, कमी कोनी पड रे, जगे माई रच कीर्ती। हा, भोपा प्रताप राठोड, सोनू बाळू पवार, पोतो, एनेरे सामुती 21 21 रुपया आशीर्वाद करता है। धन्यवाद। चालू क्रम सुरुवात करा मेरे प्यारे भाइयो। हा, तो मेरे प्यारे भाइयो, काई टाइम वेगो का? हा, तो मेरे प्यारे भाइयो, असे तर आदमी मन केतो, म काई तमार कडेरो छु, तमार सेर परिचयरो छु, असो काई छेई। सत्कार्य सत्कर्म रे। भाई वा, भाई वा। वन देवपणो आव। आहा, हा। सेवा करो सुख मळ। वा भाई वा, भाई वा। सुखमय जीवन जाव। हा। सुखेर वच प्राप्ती रे। सेवा करो। हा, हा, उपकार ऋण। फेडो सत्कर्मे। कमी कोनी पड। हे जगे माई राजा गिरा। हो, हो, ये विचारे बदल माणिक पवार के राठोड के? हा, माणिक पवार, ये हमार भाई सामती 11 रुपयारो आशीर्वाद मेरे प्यारे भाइयो। हा, तो यमुनाबाई दशरथ राठोड, हा, हमारो बंधु दशरथ, हमारो प्रेमी, ओरे सामती 51 रुपया में 501 करो बड़ा। तो मेरे प्यारे भाइयो, हा, छ वसो दिलदार मनक्या तू हमार भजन्याच। ए, जन्म देन दुनिया वताए रे। भाई वा, भाई वा। उपकार वरो मोटो। आहा। शिक्षण शिकाए रे। नानक्याती कीदे वोतो मोटो। आहा। मळावो सुख शांती रे, सेवा करो सरधा। उपकार ऋण। ए फेडो सत्कर्मे। हा, कमी कोनी पा। वा भाई वा, जगे माई राजा गिरा। देताणी दुनिया वताये, नानक्याती मोटो किदे हाई उपकार केरो छ, याडी बापेरो, याडी। बापेरो। याडी आणि बापेरो, याडी आणि। बापेरो। पांडुरंग, हाँ, पांडुरंग चत्रू पवार, ये हमार बंधू सामती 21 रुपयेरो आशीर्वाद मीटिंग। मेरे प्यारे भाइयों, तो हाई याडी बापेर माया हमेन मळेवाळ छेनी, मळेवाळ। मत धुंडो अवगुण र, तोन छेनी अधिकार। वाह भाई वाह, भाई वाह। जेर जेर करणीरो, जेर जेन मळ फळ। सेवार संधी साधलो रे, सेवा करो सरदा। उपकार ऋण फेडो सदा करमे। कमी कोनी पा। हा, हा। हो, मत धुंडो अवगुण रे, मत धुंडो अवगुण रे, तोन छेनी अधिकार। अवगुण्यान आते अधिकार छेनी। याडी बाप सेवा करो केर सुद्धा खूप अधिकार छेनी। निस्ता बोल के शंकुती बण कोनी, याडी बापेर सेवा हाई दुनियान दिकावच र, हाई दिकावच करताणी अधिकार छ, करताणी अधिकार। अधिकार। अधिकारी बण जाओ आणि बणेर छ, हाई मनक्या जन्म वरच सारू छ करताणी। ए याडी बाप देवा छ रे, सेवा करो सरदा। उपकार। वा भाई वा भाई वा, कमी कोनी पा। हा, हा। हो, ये विचारे बदल साहेबराव राठोड काय? नाम बरोबर केलं जाव रा। साहेबराव राठोड, ये हमारे ऊपर नाम गाम शेर बना, काई कन कु, काई भाई कु, का मामा कु, काई कु, हाय नु कोनी रे, बरोबर ऊपर रेणु। हा, हा। तंटामुक्ती अध्यक्ष, अरे बाप रे, बाप रे, ओरे सामती 101 रुपया, असो आशीर्वाद। मारो बंधु रमेश, नेहमीरो सहकारी, ओरे सामती 51 रुपयारो आशीर्वाद। तो मेरे प्यारे भाइयों, लाल लाल सेवा लाल, लाल लाल सेवा लाल। लाल सेवा लाल, लाल ओ लाल सेवा लाल। अरे लाल सेवा लाल। लाल सेवा लाल। लाल लाल सेवा लाल, लाल लाल सेवा लाल। लाल लाल सेवा लाल, लाल लाल सेवा लाल। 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 हो, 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 हो। सेवालाल महाराज की। जय। ईश्वर सिंह भगवान की। जय। गुरुवर प्रेमदास महाराज की। जय।